छ मै मनिमेति सत्व महेश भगवन् भगवन्के उत्तिषतिषाई अमृतर्वोक्त गीता कमशाफू वशा भक्षुमुदिमुदार्पम यश सकृष तुपटे त्रपटे नमस्ते दृष्ट्र जना कष्टवशा दयानुस्रमा बभू सक्रांति हता

સ્થવના રભૂત્સવ માલા કમંડુમગો દમૃત ત્રિશૂલ ચક્રંચ શંખમ પે સકલે દધાનો નૃત્ય સમા વાસુદેવ સમાસ્ત દોષ શોષણ સમસ્તચિત પ્રભોષણ યતીષણ પ્રદર્શિતા દૂષણ

भयांति नहीं वर्ते विदम मुहुर भजन्ति चा विदम सर्वचेतने प्रसीद बुद्धि चेतने वक्तरुंदिकेतने सदा मधुख शांतने मे वे प्रसुरमता तमे तो वे प्रभोपित अमे उमे खिलाता सतो खिला सतो खिला, तो खिला भानु करी पाहे उदया करुणी लीवर्ती दया करुणी लीवती चरण चण जा वेदेशी मंद वायू हार्थिकला हे करीता ती खिरविलाल दीपवर्ण शुभ्र झाला दीपवर्ण शुभ्रजाला पूर्व दिशा उजळली सुस्थान देव ने पूजयते साभान सकला लगले शे जान सकला लगले शे जानेवारे ने मा देवाधिक दर्श पुव्यांचाव संतो नि सन्तोषो नुल्याव जय शेरा देई दत्ता भलोनी राम लागे पाळिये ही कैक्षा सर्व देही तू शिवजी बापा तू शिवजी बापा संभाळावे बालका उठी उठी वादता श्रेया मानू करी पाहे जया करुणे देई नावटी जया करुणि दीनावती दया चरण जावी काल आरती करू तुला परब्रह्म स्वरूपा जय जय देवा भोपाली ने लागली तो आम्ही ती सत्या सकाळी जागिता आपण जागाल जीवा शिवा भावा भेट होई गुणा तो काकड़ा कैसा है भूत सीधग गुपावते मम आत्म जोत जय जय जिन जिन सियावा जिन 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 जय ली अनामुते रामे फलवत्थालुनी थौं पानु पड़िते ंद नि कल्याण श्री सद्गुरुपा महात्मा ज्योती जयने अहंग जय सण श्रवण कलचा पांग आंग भजन सांप्रदायिक रंग आंग हरुता करू पंचा

प्रेम धूप झाला आता कापुरारथी आता कापुरती अखंड मंडलाकार शोभे महाखंड मूर्ती सत्य ज्ञानानंतर ना सद्गुरु मी काय त्याचे मी काय काळाचेही काळ पाय सद्गिरो माया, आया भेती लोळन सकल चिथे भेटी सकल चिथेन आले आम्हा आनंदा भरते आनंदाचा कंद के केवळ कनवाळू ब्रह्मा माये कनवाळू ब्रह्मा दासमरणे सद्गुरु मा अखंड सुखदा धूपधाला आता पापुरारती आटा कापोरारती कण्डमण्डलाकार शोभे मा कण्डमूर्ति संसारसारं वजगेन्द्रदा वसत्वं हृदय अरविन्द भवान् भवानी सैतन्नमाम् कर्पूरपूरेण नमो हरे सुवर्णपातेन सङ्गते प्रदीप्तवासा ससाङ्गतेन निराञ्जनन्ते जगदीशकु अचितं केशवं रामनारायण कृष्णरामोदरं वासुदेवं हरे सृजनं माधुवं गोपिकावल्लभ वैलव हैकीरायकं रामचन्द्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे लत् हरे लत् हरे लाना हरे ला हरे हरे नाना हरे ना हरे हरे अवधूत चिंतन श्री गुरु लत्व स्वामी महाराज की जय स्वामी महाराज की जय श्री मत परम परिवराज का अनमोल धार का भक्त दीन समर्थ सदगुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की नर्मदा माता की नर्मदे

घोरा उदरास्मा नमस्ते धर्मे प्रीतिम सन्मति भक्ति सत्संगा देवुक्ति मुक्तिशक्तिखिलानंदमूते घोरा उदरास्मा नमस्ते शोकपंचोकमंगलवर्धन शशी प्रियो भव आतिबुत्रो महंते जो लट्टात्रियो मामनि कस्यस्मरणमात्रे न सर्वा अनुस्याति संगोतो लट्टात्रियो दिगंबराप नर्तुकामिन्न स्वतानां नर्दर्तां वसंगदात संकल्पितम कार्मिन्न निशो राक्षितिमायातुमा कलेशो आपत्रेम में अर्थन मतीश तापत्रेम में हरशान्तिश नर्मदे आलशंभु तेरे आदलिंगां आदिते आदलिंगां तुष्ट तेजांगम नर्मदे हरो जा जा ठिकाणी मन गाय माथे त्यात्या ठिकाणी निद्र रूप तुजे नमी मस्तक या देते तुझे सदगुरु पाए दो अवधूत जिन्ना श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री बलव श्री नरसुंदर सदी स्वामी महाराज की जय श्रीमद परमोत्मराज काचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय श्रीमद परमोत्मराज काचार्य अदमोद्धारक भक्त वत्सल दीनदयाल समार्थ सत्संग करो श्री चैतन्य सरस्वती नाना महाराज की जय श्री पार्वती वाचो ओम कैलाश जि गृहे देव देवी महेश्वरी प्रणमतु महादेवम प्रच्छम गिरिजामुरा ब्रह्मकेन प्रकारेण संसारा नववंदना प्रणिपद्य गुरुते नैव मुचते नात्र संज्ञा श्री महादेव

దీర్ఘదండ నమస్కారం పరం దేవ నిజానంద్రవ్యం స ప్రకాశమయం శుద్ధం గురుదేవాం వ్యాప్తం దర్శితం నమ స్వరం జంగిచి

या वाक्यामृत संसार विशमोचन कवलो निर्गुण साक्षी चेता विष्णु सदाशिवा धर्म जयंती विश्वास महा गुरु सर्वदा गुरुर्मी गुरुर्माता गुरुदेव गुरुर्देव गुरं तस्में श्री गुरु माँ पेद बंधु विद्या तीर्थ देवता न तुल्यं तोल्यम गुरुण शीघ्र परिसये श्रीमानन्दं वाचं वाचा मोदं ॐ ब्रह्मानन्दं परमसुपदं केवलं ध्यानमूर्तिं वन्वातीतं कटिवन्दनं न तु पुरुषाधिरक्षम् एकं नित्यं विगुलमजनं सर्वजी साक्षिभूतम् आवातीतं गुणरहितं सद्गुरुं

सागरम सागर नमस्कार केशव प्रति गुण केशव क्लेनाशा दुखनाशाधव हरिहर पापनाशा गोविंदो मुक्तिदाय मंत्र सत्यम पूजा सत्यम सत्यम ये निरंजन गुरुर्वाक्यम सदा सत्यम सत्यमेंदं

ओम्बराय विधमहे पात्रिपुत्राय धीमयी अन्न रक्त प्रचोदयात् दिगम्बराय विदमहे अतिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् प्रचोदयात् ओ दिगम्बराय विदमहे पातिपुत्रा धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगंबराय विद्महे पातृपुत्राय धीमहि तन्न दत प्रचोद दिगम्बराय विलमहे आचिभुत्राय धीमहि तन्न दत प्रचोद ओम दिगंबराय विदमहे अतिपुत्राय जघी मही तन्नो दत्तप्रचोदयात् ओम दिगम्बराय विदमहे अतिपुत्राय धीमहि तन्न प्रचोदयात् ओ दिगम्बराय विदमहे अतिपुत्र तन्नो दत्त प्रचोदयात् दिगम्बराय वितमहे अतिपुत्राय धीमहि तन्न दत्त प्रचोदयात् दिगम्बरालवितमहे आत्रिपुत्रायलीमहि तन्न दत्तः प्रचोदयात् ओ दिगंबराय विदमये अतिपुत्रीमय तत्त प्रचोदया दिगंबराय विदमहे आत्रिपुत्राय धीमहि अन्नप्रचोदयाद ओ दिगम्बराय विदमये आत्रिपुत्राय धीमहि नमो दत्ता प्रयोदयात् अवधूत चिंतन श्री गुरुदेवदं श्रीमत् परमहंस परिब्राजकाचार्य अधमोद्धारक वक्त्वा वत्सरदीन दानं समानार्थ सतूपि जय सरस्वती नाना महाराज की जय जय श्री गुरु महाचरणमणिमयम् पादौ तदृष्टोदकम